आइज 8 दिसंबर के माता मरियम के निष्कलंक गर्भागमन के पर्व मनाल जायल। माता मरियम के निष्कलंक गर्भागमन कर पर्व जी के हमके बहुत कुछ संदेश देवेला। माता मरियम खुद कही रहे कि मोय निष्कलंक गर्भागमन को जब वो बर्नादेत के दर्शन दे रहे। माता मरियम के निष्कलंक गर्भागमन कर पर्व ये होला कि माता मरियम के पिता ईश्वर शुरू से ही आदि पाप से बचाय के रखलें और से ले अपन योजना अनुसार उके अन्ना और जोआकिम के द्वारा इ धरती में लानलें और शुरुआत से ही उके अपन बेटा ले माय बने के लिए उके बढ़िया से जोगाई के रखलें, पाप से बचाए के रखलें और निष्कलंक रखलें। और से ले हमके जे संत लूकास रचित सुसमाचार में पहला अध्याय में हमके जे सुनाल जाएला कि जब दूत के दर्शन देलें कि तुई प्रभु के कृपा पात्र ही किस और से ले तुके कृपा प्राप्त हुई है और वो बात सटीक साबित होएला माता मरियम में, लेकिन कि वो पाप नहीं करलक और पाप करे भी नहीं सकता, लेकिन कि पिता ईश्वर के चुन रहे अपन बेटा ले और ताकि अपन बेटा के इ नारी द्वारा निष्कलंक रूप से बिना पाप से के जन्म दे तक। से ले मरियम जो कि अन्ना के गर्भ में निष्कलंक रूप से धारण होएला और शुरुआत से ही निष्कलंक रहेला, आदि पाप रहित रहेला और बाद में भी अपन जीवन में मरियम कभी पाप नहीं करलक। और से ले इ दर्शाला कि मरियम के ईश्वर निष्कलंक रूप से अन्ना के गर्भ में धारण करलक। कभी कभी हम इन गलतफहमी में हो जाएला कि 8 दिसंबर जे कि निष्कलंक गर्भागमन के पर्व है के एकर मतलब कभी कभी हम सोचिला कि मरियम के गर्भ में यीशु अलग नहीं, ये नहीं लगे, बल्कि मरियम अन्ना के गर्भ में रहे उकर पर्व है के निष्कलंक गर्भागमन, मतलब मरियम के आदि पाप से निष्कलंक रूप से के बचाए के ईश्वर अन्ना के गर्भ में रखना और पूरा जीवन ओके निष्कलंक रूप से बचाए के रखना। तो ये पर्व है के जेके कि हमें माता कलियसिया ये पर्व के मनाए के लिए मरियम के प्रति अपन विश्वास के रखे के लिए हमके और भी बहुत सारा चीज़ है और से ले ये भी एक ठो बहुत महत्वपूर्ण पर्व होएला जेके 8 दिसंबर के माता कलिसिया हमके मनाए के लिए बुलावा देवेला। तो वह हमें मरियम से सीखब जे कि हमार लगिन पिता ईश्वर के बेटा के लाने के लिए निष्कलंक रूप से जीवन जिलक हमके भी बुलावा देवेला कि हमें भी पाप से शायद दूर रहब और ओकर अनुसार हमें भी जिए के लिए कोशिश करब।